असल तो गलती उसे दिन रहगी मेरी, जिस दिन मन्ने भाईचारा नाटा था, पवन या छोरी ब्याहण जोगी कोनी हुई। ना ब्याहवै। मन्ने सारयां के ऊपर को होके ब्याह दी। अक बढ़िया घर है, बढ़िया माणस है। मोनिका, खबरदार है, मैं सब कुछ सुन लूंगी, पर मेरी बेटी के बारे में ये लफ्ज नहीं बोलेगी कती भी। अच्छा, बड़े अच्छी बोली तो तू इब। संभाल अपने आप ने, मर्द माणस है तू। मर्द माणस था। तन्ने तो धीर बंधाणी चाहिए। इब कोनी। मर्द जब तक ही हो है, जब तक मर्द का कोई दुख नहीं आंदा। जब दुख आवे है ना, तो मर्द टूट जा है। वो कह दे कि मर्द का दर्द कोनी होंदा। सबतै घणा दर्द मर्द को है। वो एकला में खड़्या होके भी रोवे है, बीरबानी जिसे भी रो के खड़ी हो जाए है। यानी के कह दिया तन्ने, अक तू मर्द है, मर्द का दर्द खूब हो है। प्रीति, ए प्रीति, तन्ने बोलूं बेटी मैं। देख, अपनी माँ तै भी ना बोलेगी के? न्यू बता, मूर्ति बनी कद तक बैठी रहेगी, हैं? ना खाणा, ना पीणा, ना सोणा, ना बोलणा, के हाल बना लिया बेटी तन्ने अपना, हैं? न्यू मैं तन्ने क्यूकर देखूंगी, न्यू बता। मैं के राजी थी अक तेरा उड़ै तै फैसला हो जा। मेरी बेटी दुखी थी जिब फैसला लिया था यो। ताई। हाँ बेटा। राम राम। राम राम बेटा, अमित आ जा। ताई राम राम। राम राम बेटे। और ठीक हो? हाँ ठीक हाँ बेटा, तू भी ठीक अमित? हाँ, हाँ, ठीक सै ताई। और के बना रहे हो? बस कुछ नहीं बेटा, बैठे हैं। अच्छा, और रिंकू कड़ै जा रहा है? रिंकू बाहर जा रहा है बेटा। अच्छा, ताऊ? तेरा ताऊ भी किते घेर कानी जा रहा है। अच्छा। देख तो भाई बेबे आली क्यूकर बनी फिर, के रहा? के रहा बेटा, उड़ै तो फैसला ले लिया। फैसला ही ले लिया? और के करां दुखी होंदे, अगले तो बाज नहीं आए, बतेरी कोशिश करी हमने तो, मखा रिश्ता ना टूटे, पर अगले इतने निरभाग लिकड़े बेटा, मेरी बेटी की तो कति किस्मत फोड़ दी। वाह बात सै ताई, या घटना तो के बेरा क्यूकर बन जे, वाह बात सै, के बेरा के भाग में लिख रख्या था। बस भाग में लिखी थी ना, ब्याहण जोगी तो इब भी ना होई है। और? हमने न्यू बेरा होंदा हमारी बेटी के लिए न्यू बनेगी, है तो 5-4 साल हम ये टाल देते। ना प्रीति। ताई, न्यू तो किसने बेरा हो है के बनेगी। बाकी देख ले, के फूल सी छोरी थी, अर जमा वो बना दी, जमा खंगर होगी सूख के। बेटा, दुख में बोहड़्या कौन करे, देही का नाश ए होया करे, अर वो इसने अपना कर लिया। ताई ठीक हो गया, छोरी राक्षस मैं तै लिकड़ गई। राक्षस के, वह तो माणस कुहाण के लायक भी कोनी, जो छोरी के ऊपर अत्याचार करे। शर्म नहीं आती बता थोड़ी बहुत भी? प्रीति, देख बेटी, भाई आ रहे, कुछ तो बोल इनके गेल्या। आए प्रीति, घणी टेंशन ना लेवे। ताई, यू के था? के था बेटा, इसके वही पिछले हादसे याद आवे हैं, उनने ना भूलती, 24 घंटे न्यू ए रह। इतनी परेशान कर रखी थी छोरी। बिरान माटी कर दी। के होगा इसे आदमियां का? कुछ नहीं हो सकता बेटा, वो माणस की जूनी में थोड़ी हैं, उनकी तो क्याहें में भी गिनती कोन्या, इसे निर्भाग माणसां की। हैं? अगर जो बेटी बना के ले जाए, हाँ, फिर बहू तै भी इतना अत्याचार करे है। सुना है कि? हाँ। के करण लाग रही है? मेरे कर्मां ने रोऊं हूँ। कर्मां ने क्यां तै रोवे है? के बात है? काम धंधा तो करना पड़ा घर का। काम धंधा करना पड़ेगा नहीं, न्यू बता थारे थोड़ी बहुत शर्म सै? के बात, के हो गई? मेरे काम धंधा कानी देखो हो तम। तो बात तो बता, के होगी सी? बात या, वा बदमाश हमने लेके बैठा दी उरे। पागल, तने बेरा छोरी कितनी बिरान माटी हो रही थी उड़ै। बिरान माटी किसे की कोनी होंदी। कोई रिश्तेदारी में ब्याह रखी होगी छोरी, थारे भी होंगी रिश्तेदारी में। और मैं भी आ रही हूँ। सारे एक से कोनी होंदे। बेरा कितने बेकार आदमी है वे। दो बोल सुनने भी पड़ा करे हैं और दो बोल कहने भी पड़ा करे हैं। गलती माननी चाहिए आदमी ने। छोरी का पिंजर बांध रखा है, सूख रही है जमा। काम क्या करेगी नी, पिंजर एड़े भी बंधा और ओड़े भी बंधा है। आड़े का फर्क सै। कोई फर्क कोनी। आड़े तू रही, माँ रही, ढंग से रखेगी तो रह लेगी, और घाल देंगे किते बढ़िया आदमी देख के ना। फिर एक काम कर लूं नी मैं। के? वा तो उरै आएगी, तब भी ढंग से रख ली और मैं मेरा घर चली जाऊं। तन्ने के दुख सै आड़े? अपने पे कोन उठा जाए छाती पे चढ़े। तू दो रोटी नहीं दे सकती इसने पका के? आए हैं, झूठी बात, और खाओ। या के न्यूए रहोगे सारी उम्र, बता। देख, स्टोर में नहीं दूसरा चूल्हा पड़ा है, जे बडवा उरे राखनी है नी, वो चूल्हा इसती दे दो। अच्छा, आड़े तै भी न्यारी कर दूं उसने? कर दे बेशक, अपना को नहीं देगी जांदी। इसका मतलब तो फिर घर में तेरी ए चाली। मेरे तै न्यारी और किसकी चलाओगा? के बात, माँ रही वे तो, तू कोई दादी बन गई, ये पहले। माँ तेरे तै भी और उस तै भी ऊपरली है, ठीक सै? आराम तै रहा कर, दोनों अगला बोल बतला के। आपणे पे नहीं रहा जांदा, हजार बार कहोगा ना एक बार। मैं तेरी से काढूंगा, कोई रहा जांदा। टेटो वो। भेज दूंगा। मेरे ऊपर, परे मर। आई है, है कौन धंधा इस पे? मेरे ऊपर हाथ ठाण लग गया। चाय बना ले। अर आज ही यार, तू आज मेरी घेटी बसण लग गया, तड़के तो मेरा नी के करेगा। बेबे मेरी बात समझ गई। बेबे है नी, उस बेबे ने लेके ना, उस माँ ने लेके ना, और परला में रह ले, जा। ओ तेरी का, तू आड़ा रहोगी दादी? हाँ। क्यों मेरे पास मेरा बाप मन्ने उरे गाड़ के गया था नी, उरे रहूंगी। उस जुकर मैं भाई बाप का उस पर कब्जा कोन करूं ढूंढ पे। वो फूट गेरण आली है। उसने काहे फूट गेर दी? मन्ने कोन बेरा, मेरा दिमाग खराब ना दिमाग खराब तू भी ना कर, समझ गई? चलदा बन। हाँ, याड़े। आया है। देखे नी तो तले तले छोरियां ने भी घरां बिठा ले से, शर्म सा है कोनी। काम और भुला दिया, के करूँ थी। प्रीति, के करे बेटा? प्रीति। चुप करवा ले ना स्याणा। बस बेटी बस। प्रीति, चुप हो जा लाडो। ए, प्रीति। बस, चुप हो जा बेटा। प्रीति, चुप हो जा। जा भीतर जा। जा, जा। प्रीति। जा, जा बेटा। ठीक सै तू इब? कोन रोया करे बेटा। जा, भीतर जा। चल बेटा। जा बेटा, जा। जा। जा बेटा, भीतर जा। ये हाल रहा ना छोरी का, ना मरण में, ना जीण में। एक बात बताऊं स्याणी, न्यू कहा करे कि बेमाता के लेख उगाड़ उगाड़ देख। किमे तो खोटे इस छोरी ने कर राखे थे, अर किमे खोटे कर राखे थे आपां ने, जो अपणा आगे आण लाग रहे हैं। असल तो गलती उस दिन रहगी मेरी, जिस दिन मन्ने भाईचारा नाटा था, पवन या छोरी ब्याहण जोगी कोनी हुई। ना ब्याह, मन्ने सारयां के ऊपर को होके ब्याह दी। अक बढ़िया घर है, बढ़िया माणस है, मन्ने कोनी बेरा था अक इसे राक्षस मिलेंगे। छोरी का के हाल कर दिया। बरते ते तो बेरा लागे माणस का, बिना बरते के बेरा लागे कि यो बढ़िया है, घटिया किसा है। स्याणी, उनका तो बेरा लाग गया वजह से, फिर मेरी बेटी का के करूं? देखा है, जब ये रोण लाग जाए है, छाती पे चढ़ जाए है। इसके कितने सवाल हैं जो मेरे ते बूझणा चाहे है। इसके एक भी सवाल का मेरे ते कोई जवाब कोनी। हर सवाल में या न्यू बूझे है, बाबू, मेरा के कसूर है? अर जै थम भी न्यू करोगे प्रीति की ढाल, तो न्यू बताओ फिर म्हारा के होगा? हैं? थम तो उस तै पहले बैठ जाओगे खाट में। एक बात बताओ स्याणी। हमने तो सोच समझ के काम लेणा पड़ेगा, म्हारी औलाद है या। न्यू कहा करे, अक जिसका बेटा बेटी सुखी, उसका संसार सुखी। जिसका बेटा बेटी दुखी, वो खुद भी दुखी, उसका परिवार दुखी। एक बात बता, जब मेरी छोरी पर ओड़ आफत पड़ रही है, तो सुख की कामना करांगे ना, सुख कोनी होवे। आँख फैला के देख, एकले म्हारे गेल्या कोन्या बण रही है। आजकल तो घर घर बणन हो रही है कहाणी। मैं खुद गलत बाप हूँ, मन्ने सिर्फ मेरी बेटी का दुख दिखे है। मन्ने दुनियादारी तै कोई लेणा देणा कोनी, अर ना दुनियादारी मेरे धोरै आके रोंदी। या छोरी छाती चढ़ जाए, अर मेरे तै हर बार या बात पूछे है कि बाबू, मेरा के खोट था, के खोट था? न्यू बता, जाम तो मन्ने भी राखी, माँ तो मैं भी होंगी, मन्ने दुख कोनी इस बात का, मन्ने भुंडी लागे है या। संभाल अपने आप ने, मर्द माणस है तू। मर्द माणस था। तन्ने तो धीर बंधानी चाहिए। इब कोनी। मर्द जब तक हो है, जब तक मर्द के कोई दुख नहीं आंदा, जब दुख आवे है ना, तो मर्द टूट जा है। वो कह दे है कि मर्द के दर्द कोनी होंदा, सबतै घणा दर्द मर्द के हो है। वो एकला में खड़्या होके भी रोवे है, बीरबानी तो स्यामी भी रो के खड़ी हो जा है। यानी के कह दिया तन्ने, अक तू मर्द है, मर्द के दर्द खूब हो है। मैं न्यू ए कहूँ माँ, ताम इतने मत टूटो, ताम तो हमने समझा सको हो। चौधरी, चौधरी जी। कड़े गए? चाचा? चौधरी जी। चाचा, ताम ए कुकर आए हो इब? मैं चौधरी से मिलण आया था। चौधरी से मिलके के करोगे इब? न्यू कुकर हो रहा है सारा सूना सूना सा जमा, न्यू के हो रहा है यो? चहल पहल होया करदी किसे टाइम में, अर इब आड़े सुन्नाड़े रहोगे। के बात होगी, इसी के बात होगी? बात न्यू होगी, बता के चल पड़दे नी, तो मैं बता दूं रे, चुन लिया और। चुन लिया और मेरा समझ में कोनी है, तू के कहवे है? अड़ै आदमी मर रहे हैं। आदमी मर रहा है? न्यू कुकर बोले तू? न्यू ए बोलूंगी मैं। राम राम। और ठीक ठाक सो? के बात है? कुकर बोलेगी न्यू? क्यों? कौन मर गया अड़ै? तेरी बेबे मर गई, अर वा बैठी भीतर रोण लग रही मनहूस है। एक तो नी जबान संभाल के बोल्या कर चाचा, ये संस्कार दिए थे के इस ती? ये संस्कार तो कोन दिए थे, फिर के हो गया? छोरी को तकलीफ हो रही है, पीहर आले ने दुखी कर राखी है, अर वा घर आएगी। अच्छा। देख के राजी कोनी उसने। चाचा, इसकी बात सुणे नी, मेरी भी सुण ले। वा तो सुसराड़ ने दुखी कर राखी है, अर मैं भी सुसराड़ ने दुखी कर राखी हूँ। इब मन्ने भी ले चाल तो, इनके वा है बैठी, अर तेरे मैं जा बैठूंगी। क्यां में दुखी कर ली तू? तू दो रोटी कोन पो के दे सकती उसने? वा नागां जुकर मेरे सर पर नाचे है सारा दिन। मन्ने तो कोन दिखी कदे। हाय, तन्ने कोन दिखे तो बाहर धक्के खावे सै। हाय, एड जेड हमने नहीं करी थी, ये संस्कार दिए थे के? इन संस्कारां की बात नहीं करनी चाचा, तो ठीक रहोगा। इब चाचा ने के कर दिया तेरा? चाचा ने मेरा किमे कोन बिगाड़ा, बिगाड़ रखा तन्ने अर तेरे बाप ने अर तेरी माँ ने, अर एक वा आगी बुआ सर पर बैठण ने। देख ले चाचा, इसकी कुकर जबान चाले। स्याणी, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, को दिन रहोगी बेचारी, रह लेण दे। मेरे आगे हाथ जोड़े किमे कोनी, उसके आगे हाथ पैर जोड़ के उसने घाल दे उस ठिकाने जड़ै वा गाड़ी थी। मान जे मेरी, मान। मैं नहीं माना करती। तू तो बुआ बन गई म्हारी, तू कड़ै मानै थी। चाचा, इब तन्ने भी किमे बोलना है कि न्यू ए बिक जागा तू भी? नहीं बिक जा के, यो बेचारा हाथ जोड़ण लाग रहा, हो जा करे। इनके तो रोज के डोंड रहे इनके तो। इसने न्यू शर्म आवे, चाचा रहे कि मैं चाय पानी प्या दूं, बिठा के न खा के ना। अपने घेटी तले उतरे है, चाचा ने पिया दे कड्डो। या दुख घड़ी हो है, के बेरा किस में आके पड़ जा, समझण की कोशिश करया कर। या दो घड़ी इनने गेड़ी है लाके ने, अपने आप किसे में कोन पड़ा करदी, चाचा आले तू। मैं बताऊं, चाय प्या दे बना के ना, समझ गई। अपने आप नी बनाई जांदी। हाथ जोड़ूं तेरे आगे मैं, बिक जाएगी बेचारी, घाल उस मैडम आगे जोड़ दो ना हाथां में। वा पहले दुखी है बेचारी। चाय पी के जाओ कि नहीं जाओ तो? मैं थारा परपंच सुणन कोनी आ रहा, मैं राजी खुशी आया था। के बात होगी जो होगी तो? राजी खुशी आवै नी, किसे और दिन आवै, ये रांडी रोणे दिन कोनी आवै। मन्ने बेरा पाट्या था, थारे रांडी रोणे चाल रही। सारी खबर रखो ताम, हांडे रहो। चल। इसतै तो भगवान बचावे। प्रीति, तू मन्ने देख के हाँसे, मेरा मुंह देख के हाँसे, न्यू बता दे। तन्ने देख के हाँसी हूँ। तेरी याद इतनी गई कोनी है। क्यां तै जावै थी, न्यू बताइए। और तू आज उरे? क्यों आ ना सकदा? घणे दिनां बाद दिख्या। घणे दिनां बाद तू दिख्या हूँ ना, मैं नौकरी लाग गया। सच्ची में? हाँ, चंडीगढ़ पोस्टिंग आ रही है, इब 6-7 महीने में आणा पड़े है। अच्छा। फिर तो अच्छी बात है। हाँ। फिर तन्ने ब्याह करा लिया? ना, ब्याह ना करा। तन्ने? काका? के प्रीति? के बात होगी? प्रीति बेटी, एक बार फिर हंस के दिखाइए, हंस के दिखा, न्यू नहीं करा करते। देख, कितनी बावली छोरी है। प्रीति, प्रीति, प्रीति। ये बूझ लिया मानसू तने। काका, के बात होगी? मन्ने तो कोई इसी बात कही भी कोनी जिसतै रोण लाग जा। और म्हारी क्लास में सबतै हांसण आली छोरी या थी। बेटा, टेम घड़ी हो और आज तू आया है ना, तन्ने समझ ले थोड़ी बहुत चीज है। बेटा, तन्ने एक बात कहवांगे। के काका? तू कै दिन छुट्टी आ? काका, मैं तो 2 महीने छुट्टी आया हूँ। तो बेटा, 2 महीने तन्ने उरे रहना पड़ेगा। मैं तेरे बाबू ने भी, तेरी माँ ने भी कह दूंगा, अक छोरा हमने मांग्या थे 2 महीने। बेटा, तू है जो इसका सारा जीवन संभाल सके है। न्यू कहा करे, पुरानी जो याद हो ना, वो एकदम भुलाई कोनी जाया करे। काका, फिर किमे होया भी होगा। बेटा। बेटा। काकी, तू बता मन्ने, के बात है? बेरा लाग जाएगा जब तू आड़े रहो। ठीक है, सिर्फ इब तो तू इतना ही कर जितना तेरा काका कहवै है। तेरे आड़े रहने तै प्रीति ने एक नई जिंदगी मिलेगी, जीण का सहारा, जिसते वा जी सके, हंस सके, बोल सके। काकी, या बात कोनी, रह तो मैं जाऊंगा, यो भी घर मेरा ही है। फिर किमे बात भी हुई होगी। बेटा, टाइम आओगा ना, तन्ने वो बात भी बता देंगे। फिलहाल तो यो एक काम कर, अक प्रीति के धोरे रहेगा, प्रीति ने समझेगा और समझाओगा, प्रीति तेरी सारी बात मान लेगी। हाँ काका। बस बेटा। और आज पहली बार बहुत घणे दिनां में हमने हारी देखी, सारा परिवार ने जोर लगा लिया, मगर या हंसी कोनी। बेटा, या तो भूत बनी बैठी थी, हमने लाख कोशिश करी अक या बोले हंसे, म्हारी सारी कोशिश नाकाम होगी। हाँ हिमांशु भाई, मन्ने भी आया पाछे आज हंसदी देखी है। काकी, इब पाछे नै या हंसे हंसेगी, कदे रोण का नाम निशान ना होगा। और काका, इब मैं आड़े रहूंगा, जै या बात है तो। ठीक है बेटा, न्यू कहा करे, अगर अंधेरा में किते न किते रोशनी दिख जाया करे ना, म्हारे जीवन की तू रोशनी है वा। अरे, तेरा अपना घर है बेटा, ज्यां तै जिम्मेवारी तेरे ते सौंपी है। कोई बात कोनी काकी, जे तामी ने किमे सोच समझ के जिम्मेवारी सौंपी मेरे ते। चल दूध पियो, दूध प्याऊंगा। चाय पानी पिया छोरे ने। चाय तो कोनी पिया करता यो। हाँ, के आले दुआले देखा तो भी? कुछ ना बेटी, मैं तो न्यू देखूं थी, मखा कई दिन होए धरी है प्लेट सी, आड़े धरी है। ये तो कई दिन कोनी होए हैं, उस बूजी ने बैठी ने कई दिन हो गए, उसका कर लो किमे समाधान। किसका? प्रीति का, और 10 जाम राखी हो रहा है। बेटी, उसका के समाधान होना था? तने बेरा उड़े तो फैसला हो ही लिया है। इब वा थोड़ी बहुत बाहर लिकड़ेगी उस हादसे तै, जिबे तो उसके बारे में कुछ सोचेंगे। आज से ना उसके किमे दिमाग की नस कोन बैठ रही ठीक से, और समाधान उनने कोन करया तो हमने करया है धक्के तै। जिब न्यू बता मोनिका बेटी, हैं? अक छोरी पर जमा कती न्यू सोच ले गंडासी बजा रखी थी, क्यूकर देख ल्यूं उड़ै, मजबूरी में करवाया यो फैसला, राजी खुशी में तो किसे फैसले होते नहीं। फैसले हो जा करे हैं, फैसले ना तो करनी है, और ना थारा जो फैसला करण के लगे थे वे काम के, फैसले तो होए बैठे से। किसी बात करे बेटी, ना चाहते भी मन्ने बहुत दिन छोड़ी उड़ै, मखा इसका पाँ आड़े जम्या रह, जिब अगल्या ने पाँ ए ना लागण दिए तो उड़ै क्यूकर पड़ी छोड़ दियूं इसने? घेटी में गूठा तो दे सके थी, दे दे रे। बेटी, मन्ने वा जाम राखी है, माँ हूँ उसकी, यो काम माँ के कर सके है? यो काम भी कोन कर सकती माँ, और फिर माँ यो काम बड़ा कर दिया, उजाड़ भले दी वा। बेटी, यो दुख तेरे में पड़ जा ना, तो तेरी माँ के करेगी? छोड़ देगी आड़े मेरे धोरे तने? उससे भी बड़ा दुख पड़ गया मेरे में तो इब। तने मैं ना प्रीति पाछे और सारा दिन मोनिका, मोनिका राखूं, के दुख से तने इस घर में, नू बता दे। काम का स्वाद में आदमी पैर धो के भी पीऊगा, तो एक नाम में लेवे है। बेटी, देख घर में रहे हैं, काम तो जिसा मेरे पे बने मैं भी करूँ हूँ। मान लिया प्रीति वो बात से खांदी नहीं, खड़ी होंदी नहीं, उस पर काम ना बनता, मैं तो तेरे गेला लागी रहूँ हूँ। तने लड़ाई का डर लागे नी, जद लाग रही है तू गल्ले, नी उसते भी ऊपरले बेड पे तने बिठाई दिखाऊं रे। बेटी, उसमें पहले इतना दुख पड़ रहा है, तू तो अपने कड़ुए बोल ना बोल ले, तेरी ननद से वा। ननद होंदी नी समझ जे रे, भाई भाभी आकर सासू ससुरिया के बीच में फुट गेड़े कोनी रिया इस तरिया की। वा कुछ भी नहीं कहती, तने बेरा, वा तो भूत बनी बैठी, एक कानी बैठी रह है। गुन्ना आदमी हो नी, गुन्ना आदमी, वो कुछ कोन कहा करदा, बीच में बड़ के न फांसरे पोया करे है। अरे मेरी बेटी ने तो बहुत सोची, अक मेरा घर बस्या रहे, उसने तो आधी बात मेरे ते बताई भी कोनी, फैसला लेण लाग गए जिब बेरा लाग गया था, अक मेरी बेटी के लिए ये भी काम करे इनने। किमे कोन कर राख्या उनने, आदर ते लेके गए थे, बाजे बजा के लेके गए थे, और कोई कोनी किसे का फांसी तोड़दा, कमा के खावा नी, कोई किसे ने नी टोकदा, और बरतवारे की कोन तेरी बूझनी है, वाह लायक कोनी। जिसका लागे ना, उसने बेरा हो बेटी इसी बातां का। मन्ने बेरा पट रहा ही, मेरे लाग रही है सारी ये। तेरे क्यों लाग रही है? अमर बैठे माँ बाप, हैं? दुख तो हमने हो रहे इस चीज का। अब म्हारी बेटी दूसरी जगह भी ब्याह दे, के बेरा किसा मिलेगा। इस चीज 50 जगह हेड ले, मन्ने मुंह ना दिखाइयो तो हमें जे या इसा काम कर दे तो बसा ले तो आपका ढूंढ है। किसी बोल रहे है मोनिका, तू तो शुभ शुभ बोल ले बेटी। छोड़ रख्या शुभ बोलने वाला काम, हैं? शर्म कर लो किमे। तेरा के खोट कर दिया? इस घर में पैदा तो वा भी हो रही है, उसका इतना तो हक सै, एक दो रोटी खा सके है वा। फिर एक काम कर लूं, वा पैदा हो रही है, उसका हक आड़ै है, अर मैं जड़ै पैदा हो रही हूँ, ओड़ै बिक जूं, मेरा हक मैं भी ले लूं। मन्ने के कही है बेटी या बात, मैं तो सोच भी नहीं सकती इसी बात मोनिका। तो सोच ले, तेरा दिमाग सै अर कह भी दे, तेरे जबान सै। ना बेटी, मेरी बेटी का तो पहले उजड़या पड़या है, मैं अपने बेटा का घर क्यों उजाड़ूंगी? उजाड़ अर चाहे ना उजाड़, मेरे कानी तो लखाया नी जागी, ठीक सै? अर तेरी बेटी ने चाहे काट के दाब, अर चाहे उन्ने पैरे उल्टी घाल, आपां नी बेरा, मेरे माथे नी लाग जाएगी, उसने कह दिए। अर काम कर ले अपना, मेरे गेला माथा मारण की जरूरत नी है। न्यार गेर के आऊं मैं ऐसा ना। गेर आ अर ना गेर आ, चाहे तू खुद भी भूखी रह जे। बकवास मत कर, पिटेगा देख लिए। पाणी नी। दो, दो, क्यों दे, दे, हाथ, हाथ में दे। सपड़ोटिया है, सपड़ोटिया। लाग जाएगा, हिमांशु। ओ, डरावे क्यों? कर्जा पाड़े ही, नरम दिल का हो मत तू भी। दिखाइए। हैं, क्या दिखाइए? कालजा देखो तेरा। तो कालजा नो दे तेरे है। थोड़ा सा के। तू आई छोरी है। जो देखो, पहले डरतो, डरतो था। हाँ, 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 बता। जो पहली दूसरी क्लास में पूणी गेर दी हांड्या के, राजकौर मास्टर ने कहा, "टिंगरी ने संभाल ले उपरांत।" देख ले, की है? तू सै आज भी भूतनी है, उधर भी भूतनी थी, आज भी देख। देख फिर भी तने इस भूतनी के बिना सरा भी कोनी। मना तो सर रहा है कि तेरी माँ। जानी। ए, भगवान ना करे। थोड़ा सा। देख तो ले। देखिए। छी, निकम्मा। बकवास नहीं, बकवास नहीं, बकवास नहीं। काका देखिए, देख। कोई कोनी। मन्ने फुद्दू बनावे। ठीक सै तो बस। ओए, ओए, सुन तो, सुन तो। हाँ। डट जा यार, इबे। रापटा मारूं मैं। हाँ, रुसी रे फिर, बढ़िया। कौन मानना है? इन्हें क्यों मारा है? एक केस है, नहीं है, लिया था मैं। ना, कोई ना, नहीं लिया। पूरा 150 रुपया ला रखे इसका। ओ, रहन दे, 150 रुपया, 100 रुपये की शर्ट ले रहा है। अरे, 150 की है यार। देख, 1000 रुपया का सूट है। हाँ, रहन दे, तेरा 1000, 10,000 का है, 2 रुपया में सूट मिले है। उड़ा, तो नहीं पता मेरा, तो कौन, के नाम उसका? के, किसका? गुदड़िया बाजार है, उसमें तो 50 रुपया की दो जोड़ी मिला है। रुक, रुक, तेरे काम की बात तो रह गई। हाँ, बता। तने दे भी रहा है। उड़े चंडीगढ़ में ना, छोड़े पहले तो कपड़े ठीक छोड़ दी। गुदड़िया बाजार था। हाँ। उसमें 25 का एक, 50 के दो जोड़ी सूट मिले थे। फिर? तेरे एक लिया है मैं। छोड़, तू उन्ने जोगी सै, फालतू कोनी, इतने रुपये कोनी तू। घणा कोनी बोलण लग गया तू आजकल? के घणा बोलूं यार, सुनने परी के। हाँ। ले बे, काट के दे दे, बेच दूंगा। अच्छा। के? क्यों? ल्या के देता हूँ, सुथरा लागे तू। देख, कुकर दी देख, काट के नू देखा है, जो मार लगा है। डट तो जा तू। ठीक है जी, बता देंगे। किसका फोन था? किसे का फोन कोनी था। छोड़, बेहुदे आदमी है, किमें भी कह दे मुँह तो। फिर कुछ कही भी होगी, कोई तो होगा फोन पे। दो बालक सैं इतने के। हैं। अर न्यू कह प्रीति का रिश्ता कर दो। क्यूकर कर दे बता? हमने फूकना है दो बालकां का बाप। न्यू कह थारी भी दूज बरस ले। छोड़ तू। जब बेकू था, बाकी जे करे डर गया। बेरा नी, दुनिया का वही बात सै, भड़क बत्ती हो रही है, न्यू हो रही है। सोचा, कोड बर इनका रिश्ता टूटा, कोड बर बाटे देखे थे जणू तो। सैनी, एक बात और है, मान्ना हाँ बेटी घरा कोनी खटावे, और राजा महाराजा कोनी खटाई। फिर रिश्ता तो इसा भेजे, कम से कम न्यू देखे बालक की उम्र के है, बालक का हिसाब किताब देखना चाहिए। सही बात सै। दूज बर का के मतलब होया? ले दूज बर है तेरी छोरी, फिर दूज बर सै तो। आजकल तो छोरियां नै वही बात सै, अक जिनके माड़े कर्म है ना, उन्नै बहू राखणी कोनी आंदी, जिन्नै बसणा कोन्या ना। छोरियां की तो तन्नै बेरा है कितनी बूझ हो रही है, झोली करके न्यू लेके जा है, न्यू कह दे हमने धन नी चाहिए, हमने बेटी चाहिए। सैनी, होगी बूझ किते, म्हारे तो छोरी का नागा सारा पानी भर गया। सारी दुनिया एक सरी हो के, न्यू बता दो। हैं? एक सी हो रही है। जड़े ब्याही थी उड़े पार को पड़ी ना, इब रिश्ते आवे हैं, कोई न्यू कहे म्हारा भाई पां तै आधा है, कोई आंख तै आधा सै, कोई न्यू कहे म्हारा दूज बर सै, कोई न्यू कहे म्हारा बालक सै, उड़े ब्याह दो। अरे कुंवारा छोरा किसी ने कोई भी कोनी ओटेगा। ईब सोच कोन्या रही मन्नै। पाल्यां थी जिब या ना बोले थी, ना खावे थी, ना हंसे थी। ईब जिस दिन तै हिमांशु आया है ना, हंसण बोलण लागी, एक रोटी भी खाण लागी। ईब तो आराम तै ब्यावांगे अपनी नै, देख बूझ के जमा सारी जांच पड़ताल काढ़ के ना। कित जा रही है? जा रही होगी बाहर किते। बाहर? बाहर पार्क पुर्क कानी जा रही हो कदे। अच्छा, पार्क कानी। चलो ले ठीक सै, बालक सा है, बोल ले थोड़ी बहुत। मैं भी न्यू सोचूं, म्हारे घर में पड़ी पड़ी ना, जमा कती बोर हो जावा, हैं, पहले की ढाल फेर कोढ़ लाग जा, पड़ी रहेगी एक कूण में। ये बात तो ठीक है, हो जाए मुश्किल। अर भगवान ना सही कहा करें, अक एक दरवाजा बंद करे तो दूसरा खोले। इसे टेम पे हिमांशु आ गया, जै इब हिमांशु ना आंदा ना, तो न्यू सोच ले, मन्ने तो छोरी कानी तै आस छोड़ दी थी, मेरी बेटी जी भी जागी, अर जीवेगी तो या पागल हो जाएगी। स्याणे न्यू कहा, राण राण प्यारा होवै, है ना? या तो है। इब उरा सारे इसने समझाण पै जुट रहे थे। अर हिमांशु ने बेरा ए कोन्या था के बात हो रही है, के नहीं, है ना? बचपना उल्टा ही आ गया। जब ये तो कहा करे, खरबूजा ने देख के खरबूजा रंग बदले है। इब वो हंसमुख रहे, तो ये भी हंसमुख रहे। आपे उदास रहा करते, अपने गेल या भी उदास रहा करती। छोरी हंसमुख रहण लागी, तो बहू का मुंह सूजन लाग गया। क्यों, बहू के हो गया? होणा के था? न्यू कह आड़े छाती पे ल्याके बिठा दी, ये है, वो है, कुछ वो बात मार के लिकड़ जाए। मैं तो फिर भी न्यू सोचूं, कोई बात नहीं, म्हारे सुणन के दिन है, इनके कहण के दिन है, कह लेण दे जो कुछ कहवै है। सैनी, नणंद अर भाभी की या कुत्ता बिल्ली आली लड़ाई कद खत्म होगी? कद ये भाभी समझेंगी अक या नणंद कोनी, मेरी छोटी भाण है। आज का टाइम स्याणे इसा आ रहा है, अक जमा बाहणां तै भी बढ़िया ढाल भी रहवां, नणद भाभी इसी भी है धरती पे। पर इब इन्हें नू बेरा लाग गया ना, अक उड़ै तै तो रिश्ता टूट लिया, अर इब के बेरा कद होगा कि ना होगा, नू सोच रही है कि या तो आड़े रहेगी अर हिस्सा बंटवाओगी। इसका या दिमाग में फतूर बढ़ रहा बहू का। सैनी, एक काम करिए, तन्नै आज कहूँ, अपने ऊपर दुख पड़ रहा है, और जिस पर दुख पड़ जाया करे ना, उसमें जबान कोनी आया करे। या बहू भलाए अपना लठ मारे जाओ, उल्टे बोले जाओ, फिर आपां ने उल्टा नहीं जवाब देना है। या जूत मारे जागे, आपां झट झट पकड़ाए जावांगे। न्यू कहा करे, जिसकी बेटी पर दुख पड़ जाए ना, उसने बात कोनी आया करे। जिबे तो मैं घणी कोनी बोली, ना न्यू बता, सासू तो मैं भी हूँ, हैं? उजाड़ देणी तो एक मिनट भी कोन लागे, अर बसाण में के बेरा सारी जिंदगी चली जा, जिब भी ना बसे। किते किते जिकर सुण्या करां, अक सासुआं ने बहुआं जीणा हराम कर राख्या है। आड़े उल्टी एक गंगा बह रही है, बहू सासू का जीणा हराम कर रही है। जड़ै ना सासू न्यू सोचेगी या मेरी बेटी है, उड़ै तो बहू फायदा ठाओगी। अर जड़ै बहू न्यू सोचेगी, मेरी बेटी ने न्यू सोचा था अक मैं अपनी सासू ने माँ बणा रखूंगी, उड़ै सासू ने फायदा ठा लिया। हाँ, बस कहने का लुगाई ए लुगाई की दुश्मन हो रही है। कुत्ता बिल्ली वाली रही है। अच्छा, मैं एक बार डांगरां संभाल के आऊँ। संभाल आ, मैं इतने चाह बना ले। अब बना ले चाह। जै बहू भी समझ जा, तो फिर कोई दिक्कत वाली बात ना है, सारे हंसी खुशी तै रहवां घर में। हाँ, के है? कड़े गुल खिला के आई है? भाभी, मैं हिमांशु गेल जा रही थी। हिमांशु गेल है? इसा तो वो ला लिया तन्नै, इसी तू है। क्यों गाम के छोरां ने बिगाड़दी हांडै है? के हो गया भाभी? शर्म कर ले बेलिहाज तू किमे, कर ले शर्म। उनने तो उजाड़ा ही, उरे क्यों उजाड़ै है, उरे क्यों काले मुंह करवावै सै तू? मन्ने इसा के कर दिया भाभी? माणस मार के खाओगी और? मैं किसे ना खाती ना। बेलिहाज है, इब भी शर्म कर ले और बैठ जा कर भीतर है। क्यों हांडा करे डग डग करदी? और तमाशे दिखाने रह रहे हैं लोगां ने। भाभी, तू इसा बोलण लाग रही, इसा तो मन्ने कुछ गलत भी कोनी करया। अर मिट्ठी बोल के न्यू कह, भाभी मन्ने किमे कोनी करया। तेरे न्यू बता दे, शर्म सै कोनी थोड़ी बहुत है, हैं? डखणी तो डक डक करदी हांडै पार्कां में यारी बाजी करदी। तेरी माँ एड घूंघट राखे है, किमे सिखाई सकनी तो। लिकड़न भी जाणै है। इसी मारांड ने सिखा रखी है, मेरे सर पर चढ़ जाएगी सांझ नै वा भी। रिंकू। हाँ माँ। क्या हो गया बेटा? क्या हो गया माँ? देख ले तू, क्या हो रहा है? मैं तो देखने लाग रही बेटा, कितने दिन हो गए मन्ने तो। देख ले, रांड कुकर ताने मारै छोरी पे। म्हारा टेम बेटा सुणन का कर राख्या परमात्मा ने, इसका बोलण का है, बोलण दे जो कुछ बोलै है। के माँ न्यू बता, घिस जांगे सुण के न। मेरे पे बर्दाश्त कोनी होंदी माँ, इस तरह वाली बात इसकी। करनी पड़ेगी बेटा हमने, क्योंकि म्हारी छोरी घरां बैठी है, सब कुछ बर्दाश्त करना पड़ेगा हमने। मैं इस रांड ने काट के दाब दूंगा। किसी बात कर रहा रिंकू? तू इसने काट के दाब दिए, जेल में चला जाइए, म्हारी के जिंदगी होगी? हमने क्यों माटी में मिलाण लाग रहे हो? माँ, यो दुख मैं देख कोनी सकदा मेरी बेबे का। बेटा, न्यू कहा करै, ढलती फिरती छां है, कदे न्यू ना आ जा, कदे न्यू ना आ जा। हैं? हम कर भी के सकें हैं इब? म्हारी मजबूरी हो रही है, सुन। मैं थारे खातर देखूं नी, इसने मैं सांझ तै पहले काट के दाब दूंगा। न्यू बता, फिर उसमें अर अपणे में फर्क के रह जाएगा? हैं? हम भी उसके गेल्या न्यू करेंगे, जो वा कर रही है म्हारे गेल्या व्यवहार गलत। कोई भी शांति तै कोनी बोलदी छोरी गेल्या, कोई भी। कोई बात ना, जब म्हारी बेटी ठीक हो जा, वा हांसण बोलण लाग जा, ये हम घणे दिन कोन्या लावां, अपणी ने विदा कर देंगे। हैं? क्यां नै आड़ै राखणी है? देख ल्यूं माँ। एक का तो घर उजड़ रहा था, मैं न्यू सोचूं कदे मेरे बेटा का ना उजड़ जाए, मैं सारी मेरे पे बर्दाश्त कोनी होंदी है इस वाली बात। माँ, हम भी तो करण लाग रहे रिंकू, तन्ने भी करनी पड़ेंगी। जब तेरा भी घर उजड़ गया, तो हम तो कित्ते के भी कोन्या। हम के करेंगे, ढूंढ नै फोड़ के खावांगे जी, म्हारी औलादें दुखी है। यार चंदेला, यो ब्याह का ना तल्या फिल्या खा तो लिया, हाँ, यो पेट देख इस तरह हो जाए जमा नू। टम्मी सी लिकड़िया है ना? टम्मी सी के लिकड़िया है, बैठ जावांगे थोड़ी देर। बैठ जा। बैठे ना। थोड़ा गुस्सा भाई। और सुणा फिर। के सुणाण नै है भाई? दुनियादारी सब किमे सुणन साणन का, सुणाण का किमे रह ही कोनी रहा। न्यू चल्या जा है दुनियादारी का के है। और भी यार। और तो बता। के बताऊं, मैं तो बस आए थे, यो गाड़ी खड़ी है अपने, लेके गाड़ी घर कानी हो ल्यांगे भाई, जाके। गाड़ी बदल दी के तने? हाँ, गाड़ी बदल दी मैंने। पहले तो एक और ही ले रहा था। हाँ, पहले रिट्ज थी, फिर इब या डिजायर ले ली। नाम नूम तो मने कोनी बेरा पड़ता, मने तो सारी एक सी दिख्या जा। न्यू है यार, सर्दी तै बच जावां, धूल माटी तै बच जावां, और किसी गाड़ी होती। हाँ, ठीक सै, तो दो पैसा का जुगाड़ हो रहा है तेरा। वो थारे बरगे भाइयां की दया है भाई। ना, दया तो उनकी सोचा है। भाई, किमे दो पैसे की आमदनी है, किमे थोड़ा बहुत दान पुण्य में ला दें, किमे अपना भाई तेरे बरगा भाइयां पे खर्च कर द्यां, और किमे भाई अपने सुख सुविधाओं पे खर्च कर द्यां, और के थे? तेरी सबसे बढ़िया सोच यही है दान पुण्य वाली। भाई ऊपरला नै के बेरा इसी बात खातर दे राख्या हो भाई, किमे दो पैसा का धर्म हो जा, किसी का काम आ जावां। काम की तो बात या है, मने एक बाइक लेणा है, अर तै घूमदा रहे मार्केट में, मन्ने दुआ दे कोई। कौन सा लेना है? सेल्फ स्टार्ट होना चाहिए, जुगाड़ बनवा लेंगे अपना। जुगाड़ बनवा लेगा? हाँ। तो मेरे कन प्लेटिना खड़्या है, वो चाहिए तो तने वो ले ले। देख ले। होंदे होंदे पीसे दिया जी, इतना नाम करवाने की भी जरूरत कोनी। डेढ़ एक साल चल रहा है। तन्ने ही बेरा है इनका, मन्ने तो कदे चलाए कोनी। कागज सारे पूरे हैं, तेरे में मेरे में क्या फर्क है? चलो तो फिर वो ले लेंगे। वो ले लिए, कोई दिक्कत कोनी अपने। घर ठीक है सारे हैं? वो भी घर की घर में ही रहेगा। और घर परिवार रिश्तेदारी? सब ठीक ठाक है। दाणे दूणे बो दिए होगे तो? किसे बो दिए रे, 4 किल्ले थे, वो 2.5 किल्ला में बोए हैं, वो 1.5 किल्ला में बारिश होई थी ना, वो पानी भरया खड़्या है। इब तक भी 4-4 फुट पानी खड़्या है। ये तो भी सर्दी आ गई, मछली भी कामयाब कोनी। ना, ना, उस पानी में मछली थोड़ी ना हो। वो मछलियां खातर पानी कोनी, सेम का पानी है, जितना तारां उतना ही फिर ऊपर ना आ जाए। ये तो परमात्मा की मर्जी है। देखो, उसने कितना देना है, कितना नहीं देना, उसने पहले लिख राखे हैं हिसाब किताब, सबका हिसाब किताब वही करे। हाँ। चल, चल ना, नू तो बैठे रहेंगे, तो अब और ही सांझ हो जाएगी। ठंड हो जाएगी। और ठीक है ना? प्रीति, ए प्रीति, क्यां तै रोवै बेबे? ना रोवै। भाई, तन्ने के बेरा कोनी क्यों रोऊं मैं? बेबे, के करां, उसकी तो आदत सै भौंकण की, तन्ने बेरा है उसका। फिर आदत है, सारे हाणा क्यों सुणा भाई? तू मन्ने ना कर उसकी बोली बेबे, म्हारे कानी देख ले प्रीति, माँ कानी देख ले, बाबू कानी देख ले, मेरे कानी देख ले। भाई, नू बता, मैं किते गलत हूँ के? तू गलत कोनी, उसकी आदत कोन जावे। तो वा अपनी आदत ने सुधारती क्यों कोना? नू बताओ ने। बेबे, अपनी मजबूरी है, अपन ने सुननी पड़ेगी। इसी के मजबूरी है भाई, जो सुननी पड़ेगी? कोई बात नहीं बेबे। हर बार मैं ही क्यों सुनूं? मैं समझाऊंगा उसने बिठा के ने, ठीक सै? कोई बात कोनी, तू सारी हाण दिल पर ना लिया कर ये बातां ने। सारी हाण देखे तन्ने पिंजर बांध लिया कर रो रो के बोली बेबे। आराम तै खाया कर, नहा धो के रहा कर आराम तै। भाई, जब ऊपर आला रुस्या करे ना, तो बेरा कोनी, गात गात कोना, के बेरा शरीर भी छोड़ना पड़ जा। तन्ने बेरा नींद कोनी आंदी रात ने मन्ने भी। इतनी चिंता रहो तेरी। मानू भाई, तन्ने चिंता रवे, फिर इसका इलाज भी के है? नू बता, यो इलाज है इस चीज का? करांगे, इसका इलाज भी करांगे। रोया ना कर बेबे सारी हाण, स्याणी बेबे है। सारी हाणा ताने, भाभी के भी, बाहर आळां के भी। क्यों? इसमें मेरा के कसूर है? कोई बात कोनी, अपना कोई कसूर कोनी। लोग खुद के घरां में कोन जाके दूसरे के स्वाद लेने के हों बेबे। तू ना रोया कर सारी हाण। जै या ए बात भाभी गेल हो जा, अर भाभी की भाभी भाभी गेल इसा करे, फिर? बोली बेबे, सारी हाण उसकी बात ना दिमाग पर लिया कर तू। इस कान में को सुनी, इस में को काढ दी। भाई, इतना आसान ना होता, एक कान तै सुन के और दूसरे कान तै काढना। जिसके दिल पे बीते है ना, वो ही जाणे है ये चीज। सारी बर का काम सै उसका, एक दिन का कोनी। मानो सारी बर का काम है, फिर कदे तो समझे इस बात ने कि मेरे दिल पे के बीते है। बेबे, वा कोन समझे। मैं कहूँ किमे तो ना तो मन्ने माँ कहण देंदी अर ना बाबू कहण देंदा। मैं उसका खामखा ए मार दूंगा छो में, अर वा मर जेगी हाथ तै, यो घर और उजड़ जेगा। भाई, वा क्यां तै समझे थी, लेकिन जो वो बोले है ना, उसका हर एक बोल मेरे दिल पे लागे है। उसका क्या इलाज है, न्यू बताओ थम। इस तरह की जबान चालण तै हटे कोनी। बिठा बिठा समझा ली मन्ने वा ताऊ। उसने तो घर में तू बस इसी दिखे ज्यूकर कुत्ता ने बिल्ली दिख्या करे। ठीक सै भाई, मैं तो अपने आप ने ही समझा लूंगी। अपने आप ने समझा ले बोली बेबे, कोई बात कोनी। ठीक सै, सारे काम ठीक हो जाएंगे। ठीक है भाई। हाँ, अर रोया ना कर सारी हाण। हेलो, हाँ जी, राम राम। हाँ, पवन बोल रहा जी। हैं? ना जी, ना, छोरी का रिश्ता कदे कोनी पर। नहीं, इसमें हाँ ना की कौन सी बात सै, जब रिश्ता कर दे कोनी हमें, तो के करां इब? जो भी रिश्ता आवे है कोई, कै तो न्यू कहे, बोले, म्हारे छोरे की बहू मर रही है, कोई न्यू कहे, म्हारे दो बालक सैं। के मतलब होया जी? ना हम रिश्ता कर दे कोनी, अपन दो रोटी खा लेगी फिर, और के होगा? हाँ। के? अच्छा, मैं बताऊं जी, छो तो उठे जा माणस के। अच्छा, के करे छोरा? कंपनी में लाग रहे। देखो जी, न्यू है, हम न्यू तो कोनी कहंदे के लाग्योड़ा हो, फिर हम इतनी जरूर कहांगे, अक इसा बालक हो भाई, छोरी ने करके खुआ दे। इसा नहीं होना चाहिए, अक भाई तड़के फेर बालक ने दुख हो जाते। हाँ, छोरे की उम्र कितनी है? ना जी, फिर तो न्यू है, छोरी का हाण में गड़ाए, ऐसी को बात कोनी। इब जी न्यू 30-30, 35-35 साल के छोरे रिश्ते आवे, के मतलब होया? ठीक सै, देखूंगा, देखा मैं एक बार मेरी घरआली तै बात करूंगा जी। देखा, आपने भी बेरा इस बात का, बेटा भी बराबर का हो रहा है, घर में बहू भी आ रही है, तो बन्या बूझे ते किमे बने कोनी। Our new कहा करे, ये बात तो जब होया करे, जब मुस्यात ही राजी हो। ठीक है जी, मैं बात कर लूंगा। हाँ, हो सक्या तो मैं आज आ जाऊंगा, कोई बात कोनी। चलो ठीक है, ठीक है जी, ठीक है जी। ओ हाँ जी, ठीक है, राम राम जी, राम राम। ले पवन, इसा लगा दिन सुथरे आओगे। सुना है के? के करण लाग रही है? हाँ। के को, रसोई में थी मैं तो। के कर थी? साग बनाऊं थी। अच्छा, नून का डब्बा गेले ठा ल्याई? गेले ठा ल्याई, माँ फेर मारेगा रुक के। चलो, के ठीक है। थे? मैं तो न्यू कहूँ था, अपना प्रीति के रिश्ते की बात चल रही है। और एक न्यू है, यो अपने, वा कोनी निर्मला? हाँ। उसका बटे रिश्ता करवाओ है। फिर किसा के बताओ छोरा, यो भी बालकां आला तो ना है? ना, ना, बालक आला कोनी, कुंवारा छोरा है। और कंपनी में लाग रहा है, बस थोड़ा हाँ न्यू है, अक छोरा का माँ बाप कोनी। कोई सी चीज कोनी। सैनी, अगले न्यू कही है माँ बाप कोनी, तो कौन सी कोनी ना। सोचो। कुणबा तो होगा अगला, और होंगे भाई भूई होंगे, कोई तो होएगा। मेरी बात सुन, मुश्किल तै सुथरी ढाल का रिश्ता मिला है, और कुणबा कौन किसका हुआ, ना कोई किसी ने किमें समझा करे। बणी बणी के हैं सब। हाँ, तो मैंने को था, जब तू कह, तो एक बार जा आऊं, देख आऊं। देख आ स्याणा, रिश्ता तो करण आए हैं घरां, कद ताईं बिठा राखेंगे। हाँ, फिर न्यू है, ढंग का रिश्ता मुश्किल हाथ लाग्या करे, है ना? ठीक हो। चलो ले, ठीक सै, मैं जाके देख के आऊंगा। मन्नै कहा था छोरे तै सलाह ले लूं मैं। मैं न्यू कहूँ, छोरे नै तो रहण दे, या बहू ना सींगां माटी ठा री है। यू रिश्ता जितना तौळा हो सके ना, तो कर दे इसने। स्याणी, बात तो ठीक है, हो तो रही है मुश्किल। चल, छोरे की टाल कर दूंगा, मैं जाके देख आऊंगा। छोरे का तो स्याणा दिमाग खराब हो रहा है, न्यू कहे मेरा ऐसा जी करे इस बहू ने जान तै मार दूं। मारे बेटा, क्यों मारा हमने, पहले मरे पड़े हम तो। न्यू कह भाई, इस बहू ने तो मार दे, छोरी पहले घरां बैठी है, तो जेल में चल्या जाइए। हाँ, माड़ा रांडी लो, अब बता के करांगे। न्यू समझा के राख राख्या, मखा सारे काम टेम पे हो जाएंगे बेटा, बिना टेम कोई काम ना हो। या तो कह्या ए करां भाई, टेम घड़ी हो हर चीज की। चलो ले, कोई बात ना, न्यू कहा राम समारा काम और किसे न किसे का महको। जे छोरी के सुथरे दिन सै, इसके कर्म में थोड़ा बहुत किमे सुख लिख राख्या है, तो रिश्ता बड़सर का हो जाएगा, ना तो फिर आगे ही आगे देखी जाएगी और के लाज सै। ठीक है, फिर आ रहा साग बनाया मैंने, रोटी खा के चले जाइए, दो रोटी इब सिक जाएंगे। रोटी राटी इतनी आजकल साधन चालना है, बैठा गया, इसी ए भूख लागे, तन्ने बेरा सारा दिन में डेढ़ टिकड़ा मुश्किल तै खाया जा। और देख, इसा काम ना करिए पहले की ढाल, अक जा अर समझ में आ जा, सीधा सिर पे हाथ धर आओ। एक बार आके ना म्हारे तै बताइए, किसा परिवार है, मान ले कि और के है, जिब रिश्ता करांगे, इब का सोच समझ कर। इब का तो रिश्ता करूंगा ना, तो छोरी ने पहले छोरा दिखाऊंगा। हाँ, देख ले भाई, जो तेरे समझ में आंदा हो, तो रिश्ता कर दूं, ना तो टाल सै। दुनिया दिखावा है, बता म्हारी में के। इब का ताता तावला कोनी हूँ मैं, है ना? पहले तो न्यू समझ ले, चाहे भाईचारा ही दाव ला ले, चाहे शर्म ला ले, किमे ला ले, मन्ने कर दिया था, है ना? ये कर्म फूटने थे म्हारे, अर गेल्या म्हारी बेटी के। कोई बात नहीं, पाछली बात तो याद ना करे, फिर मैं जा आऊँ तो रोटी टुक्का कर ले, है ना? ठीक है फिर। हाँ, ठीक सै फिर, कह दियो भाई आ जा ना, तो न्यू कह दियो तेरा बाबू तो भाई छोरा देखण जा रहा है। ठीक है, बता दूंगी मैं। हाँ। उसते भी एकला ते बतानी पड़ेगी, वा बनड़ी तो खड़ी होगी, तो वा तो के बेरा के के लाग जाए सुनाना। सुन ले, टेम घड़ी सै, सुननी पड़ेगी। जिबे तो बोलती कोन्या ना। हाँ। मैं के न्यू बता, मैं खुद दाब रही हूँ उसका, कितनी सुनूं। न्यू कहा करे, एक चुप सोया ना रहा करे। जाऊं भाई। ठीक है। ठीक। माँ, मैं ब्याह कोनी कराऊं। ब्याह ना कराओ, किसी बात कह रही है तू? ना माँ, सही कहूँ मैं। बेटी, तन्ने इस बात का बेरा है, अक बेटी तो राजे महाराजा का भी कोनी घटांदी, उन्हें भी ब्याहनी पड़ा है। अर म्हारी तो गुदड़ी के है, अक जो हम तन्ने घरां बिठा लेंगे। माँ, एक बार पहले भी तो करया था, पर इब ना कराऊं मैं थारे कहने पे। न्यू बता, के सारी दुनिया एक सरी होगी, हैं? तू न्यू ए डरी होगी ना, कदे उसे ही मिल जा। मेरी बेटी, इबकै देख भाल के, सब तै बूझ ताज करके ना जिब ब्याहवांगे, इबकै न्यू कोन्या करां हम, जे पहला तोल तगाजा कर दिया था हमने। ना माँ, मैं ब्याह कोनी कराऊं। ना करवाइए बेबे, उरे बैठ जाए। ये 2 बीघे जमीन क्या हुई, ये तेरे नाम कर द्यांगे। के कह रही है मोनिका? क्यों सारी हाण ताने मारया कर बेटी? ताने भी मैं मारूं ही बे, या चीज भी मेरे में गलती सै के? इसे टाइम पर तन्ने इसकी धीर बंधानी चाहिए, समझानी चाहिए, तेरी ननद है या। साची कहवै है, धीर तो बंधानी चाहिए। देख के मासूम सा चेहरा रहा, क्यों? तन्ने बेरा मेरी बेटी कती भीतर तै जमा टूट गई। भीतर तो यो ढूंढ तोड़ दिया, मन्ने तो न्यू लागे है इसका किमे नी बिगड़ा उतनी का। तन्ने के बेरा? ना टेरा करिए आंसू। बस रो ना, रो ना बेटा, चुप हो जा। धीर बंधाण ने भी तो खड़ी सै। के बात सै? धक्के मार दूं इसके? धक्के मार दे, अर चाहे गल्ले बिक जे। छड़दम कोनी उठा जांदा न्यू। 6 महीने हो गए बैठी ने इसने। साल भी राखणी पड़ जा, मजबूरी है या तो। जे या ठीक ठाक होंदी ना, या भी तेरे की ढाल अपने घर में होंदी। या सांडनी चरण लाग रही उरे, कुआर कोटड़ा खोल दे इसका। ठीक ठाक कोनी, के बिगड़ रहा है इसका? अच्छी भली खड़ी सै, हाथ पैरां तै सलामत रही या। ए बेटी, बोलण तै पहले सोच लिया कर, अक तू के बोलण लाग रही है। तन्ने भी बेरा इस बात का, अक या तेरी ननद है। ननद सै नी, इसे बात का दुख सै नी, इसने तो इबने धक्के मार के बाहर काढ दूं रे। कोई बात ना, थोड़े दिन और दांतां के तले जीभ दे ले, हम अपनी ने विदाई कर देंगे। घेटी कटा ले, घेटी कटा ले तो कह दे तो। क्यों कटवा ले तू घेटी? और? घर में चौड़ी होगा, तू ही रही है। चौड़ी होण का टाइम सै, या ती तो बैठा सर पे। चली जागी या, कहण लाग रही हूँ, आज तेरा सुसरा जा रहा छोरा देखण। सुसरा भी तेरे बरगा है, अर इसे का बाप सै, मैं न्यू कुकर भूल जूंगी। तेरे ते तो कुछ नहीं कहंदे। कहंदे भी कोनी, अर घेटी दाबण में भी कसर कोनी छोड़ राखी। जब बेटी हम भी तेरी घेटी दाब रहे हैं ना, हाँ तो फिर तो राम का ए नाम है। राम का नाम ने लकड़ियां नहीं बाह रही है, राम का नाम ले और तो मंडेरा पर चढ़ के ना, अरे यारां गेल याराने लावै सै। मोनिका, खबरदार है, मैं सब कुछ सुन लूंगी, पर मेरी बेटी के बारे में ये लफ्ज नहीं बोलेगी कती भी। अच्छा, बड़े अच्छी बोली तो तू इब, हैं? आज तो तन्ने ये लफ्ज दिख गए, अर वे सासराले इसके रे। चुप हो जा। उनका किमे खोट कोनी, फिर भी तो इसकी मेर लेवे। बस, बस, इसके बोल सुने हैं तेरे। इसकी बात की कोई कानी ना मानना, इसने बोलण का कोई ना बेरा, न्यू सोच ले बेटा। ना, तमने बेरा है, पढ़ी लिखी तो तमे हो, बोलण का। बस मैं अनपढ़ हूँ, गोबर ना खाती, नाज खाऊं, समझ गई? इतनी समझ तो मेरे में भी है। नाज खाना। कौन सी बात कहनी चाहिए? बोले जा, बड़, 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 बड़। तेरी तो आदत हो रही सै। बस रो ना, रो ना तू, रोण खाती ना। रो ना। बस, ये तेरे तै ना कहती है, मेरे तै कहवै है। बस चुप हो जा। ना, तन्ने भी कहूँ, न्यू कालजा का दोगला, कालजा ठंडा कोनी होवे। ये दुख के बादल है ना, एक दिन छंट जाएंगे बेटी। बादल धारा पागे। तू भी अपने घर में राज रचेगी मेरी बेटी। ऐड़ा रचण लग रही है राज, अपने घर में कड़ै रचै थी। मैं तो न्यू कहूँ भगवान इसा मिल जाए इसने, अगर तू फोन करके बुलावै ना मेरी बेटी, जिब्बे भी नाट जा, मैं तो मैं फोन नंबर हमें बदल लांगे, तू फोन करण की बात कहवै है। ठीक है। ए, डोबरे ना बेच देंगे मामी। भाइयों, राम राम। तू भी कंटिन्यू या राम राम जी। आपने देखने में मिलेगी। इसका अभी एंड नहीं हुआ है, ये स्टोरी ऐसे ही चलेगी। अगले पार्ट में आपको दिखाएंगे कि इस लड़की के साथ होता क्या है, इसका परिणाम क्या है। हाँ, एक बात जरूर कहांगे, अगर किसी बेटी पर दुख पड़ जाए तो उसका ताने नहीं, उसकी मदद करया करे, उसका साथ दिया करे। न्यू कहा करे कि राम समारै काम किसे न किसे के मैं को, खुद उतर के कोनी आया करे, वो इंसान का मैं को आ रहा है और इंसान ही उसकी मदद करया करे। तो भाई, आदमी का आदमी सहारा हो है, आपस में एक दूसरा सहारा बणो। जो स्टोरी में दिखाया, एक दूसरे का गैल न्यू खां पाड़ू ना रहियो, और किसी कलाकार के बारे में ये कमेंट ना करियो, इसने बुरा कमेंट, क्या बोलते हैं? अरे भाई, एक काम करियो, कमेंट करियो, लेकिन अच्छे करियो और न्याऊ भी करियो, ताकि बेरा लागे कि इसमें के कमी है। हाँ, कहने का मतलब यो, हर कलाकार ने अपना किरदार निभाया। और लाइक और सब्सक्राइब जरूर कर दियो भाई। इसी के साथ जय हरियाणा, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम। असल तो गलती उस दिन रहगी मेरी, जिस दिन मन्ने भाईचारा नाटा था, तो उन्हें छोरी ब्याहण जोगी कोनी हुई। ना ब्याह, मन्ने सारयां के ऊपर को के ब्याह दी। अक बढ़िया घर है, बढ़िया माणस है, मन्ने कोनी बेरा था अक इसे राक्षस मिलेंगे। छोरी का के हाल कर दिया। बरते तै तो बेरा लागे माणस का, बिना बरते के बेरा लागे कि यो बढ़िया है, घटिया किसा है। सैनी, उनका तो बेरा लाग गया वजह से, फिर मेरी बेटी का के करूं? देखा है, जब ये रोण लाग जाए है, छाती पे चढ़ जाए है। इसके कितने सवाल हैं जो मेरे ते बूझना चाहे है। इसके एक भी सवाल का मेरे ते कोई जवाब कोनी। हर सवाल में या न्यू बूझे है, बाबू, मेरा के कसूर है? अर जै थम भी न्यू करोगे प्रीति की ढाल, तो न्यू बताओ फिर म्हारा के होगा? हैं? थम तो उस तै पहले बैठ जाओगे खाट में। एक बात बताओ सैनी। हमने तो सोच समझ का काम लेना पड़ेगा, म्हारी औलाद है या। न्यू कहा करे, अक जिसका बेटा बेटी सुखी, उसका संसार सुखी। जिसका बेटा बेटी दुखी, वो खुद भी दुखी, उसका परिवार दुखी। एक बात बता, जब मेरी छोरी पर और आफत पड़ रही है, तो सुख की कामना करांगे ना, सुख कोनी होवे। आँख फैला के देख, एकले म्हारे गेल्या कोन्या बन रही है। आजकल तो घर घर बन हो रही है कहानी। मैं खुदगर्ज बाप हूँ, मन्ने सिर्फ मेरी बेटी का दुख दिखे है। मन्ने दुनियादारी तै कोई लेना देना कोनी, अर ना दुनियादारी मेरे धोरै आके रोंदी। या छोरी छाती चढ़ जाए अर मेरे तै हर बार या बात पूछे है कि बाबू, मेरा के खोट था, के खोट था? न्यू बता, जाम तो मन्ने भी राखी, माँ तो मैं भी होंगी, मन्ने दुख कोनी इस बात का, मन्ने भुंडी लागे है या। संभाल अपने आप ने, मर्द माणस है तू। मर्द माणस था। तन्ने तो धीर बंधानी चाहिए। इब कोनी। मर्द जब तक ही हो है, जब तक मर्द का कोई दुख नहीं आंदा। जब दुख आवे है ना, तो मर्द टूट जाए है। वो कह दे कि मर्द का दर्द कोनी होंदा, सब तै घणा दर्द मर्द को है। वो एकला में खड़्या होके भी रोवे है, बीरबानी तो स्यामी भी रो के खड़ी हो जाए है। यानी के कह दिया तन्ने, अक तू मर्द है, मर्द का दर्द खूब हो है। मैं न्यू कहूँ माँ, थाम इतने मत टूटो, थाम तो हमने समझा सको हो।